मोत्र्यांची तोशे सुटके झुजाऱ्यांची कितली तोखणाय केल्यार खबर जावची ना दोतोर जगसीक वेर तसोच बांदोडकर हांचे असले मुनिसांनीक जल्मोचे ना दोनशे पासत झुजले गोंया राखूंक देवा उरले असले मुनीस आमकां सोदल्यार पासून मेवचे ना तांणी सांबाळले गोंये आतांच्या मोत्र्यांशी केन्नाच सांबाळूंक गोडचे ना आतांचे आमचे मोत्री तांची जात जाल्या माकडां पोरी एका झाडार तां दुसऱ्या झाडार निवडून येतो कोण चुडक्यो त्यो मारी नाल्लाच्या बोंकार फोंट पडली उलोले सुद्रोंक ना मागतोरी आदले आमचे ते झुजारी बाबुले करून रोगताच्यो जोरी चोल्या उपरांत चोर निशाणी सोडून वेता केन्नाच तोरी सांपडटेली चोरी गोंयच्या आमच्या मोंद्र्यांक पोटगिरी बास लोकांक दिवपाक आयज काल सोदांची जागून गेल्या चाल तोरी पूण आमचो गोंयकार ह्या मोंत्र्याचेर विस्वास दवरता कितले पासून आमकां फटयल्यार तांणी आयज काल बांदोवींतल्यो बोटी काडटलो 100 दिसांनी आमच्या गोंयकारांक फोटगिरी बास दिवपी तो दलाल 2 दिसांक नाटक केले 100 दिसूय सोरोन गेले पूण तशीच आसा कॅसिनोची वाल एली जावच्या पयलीं लोकांक ताणें दिल्ली भास नाका जालेले बोके मारून लोकांक दाखयलो आपूण मुनीसकाच कॅसिनो लागून रस्त्यांचेर मोर्चा काडून लोकांची जाली रास हे करून कसलोच फायदो जावूंक ना लोकांचो फोकोत तोडलो तो विस्वास माकडान लोकांक दिल्ले उतर राखूंक ना एका झाडार तान दुसऱ्या झाडार मारले दास फोटगिरी बास दिवंक सोंपें जाला थोडे आमच्या मोंद्र्यांक पूण ती पुरी करचे वेळार तुमच्या येता बेंडान वोटाचे आशेक लागून गोंयकार लोकांक तुमी नाडून आतां फकत उरलां आमकां घालपाचे ते फोंडान कॅसिनोचे पावंडे फोडून टीव्ही न्यूजार दाखोवन लोकांचे तुवेन घातले कानान कॅसिनोची फोटगिरी बास दिवन आदी युटर्न मारून गेलो कित्याक उगडास ताचो केलो देवान असल्या मोंत्र्याचेर विस्वास दवरचो न्हय गोंयच्या लोकांक ही शिडकावणी एली सांवात जावच्या पयलीं कामां करून घेवंक जाय लोकांनी कित्याक एली सांव जाल्या उपरांत फकत ते भोंवतात भायल्या देसांनी वरोस पासून दिल्यार पावचे ना हो कितें घेवन येयला 100 दिसांची काणी आतां कॅसिनोचे बोबके सांगात गांठया पुरो आयकोले ते आमी गोंयकारांनी कॅसिनो बांदोवींतल्यो कश्योच हालच्यो ना काडूंक आयल्यार पासून लंडनची राणी